लयदारी का बतौले रहनी हम मुखिया जी। लयदारी चटनी चाटे के चीज हो। आई देखी ना दूधू कटोरा लोग लेके पियता। अरे मत पी, वही से तो जिया जय हो। अच्छा हई बात तो कौन रहल हो कि आज टेला तारू टेलवावत रह एक दिन ई का रहल गाड़ी जना कहत रहे कि स्कूटी गाड़ी है गाड़ी है एगो गांव के बीच में प्रोग्राम होता बबुआ द्वार पर बरे अरे तो टेला जी बबुआ ऐसी रउआ में गलती नहीं है। तनी है कोरा साला के समझाई हई तो धीरज आता ना बोलत यार काहे रे। अरे महाराज हॉस्पिटल के बदला लइका का जाने का जाने काहे इतना बोलत हमरा। अरे भय रहे तो डराम फाट रहे वो फील्ड का कप्तान भी गलती है। अब बताई अब ब्यासे जी ऐसा बाड़े कि कहत रहे कि गड़िया काहे ला लेबो। अरे गड़िया मर्दे हमरा दोहरा दे में लाज लगा। हां बताई लॉरिया कहत रहे के लॉरी आ देखी होकरा के कहत रहे के है लॉरी। हां रस्सी के लॉरी है त एकरा के माला काहे लोग कहत है एकरा के लॉरिए ना कहल जाए। लॉरिए ना कहे ई तू मूरी में पहना एकर माने की तरह के मूरी में लॉरिए पहनाओ। सम्मानित के तारा दिमाग में लॉरी अब बताई है लॉरी कहत रहे के है माला है लॉरिए तो आई ब्याजी के माला माला हो कि लॉरी है जी। अबे आई ब्याजी के माला हो नु त मान के चल कि माला के तू लॉरी कहत। सम्मानित को विधायक जी तारा गर्दन में माला देला हो एकर माने कि विधायक जी माला नहीं खन देले विधायक जी तरह के लॉरिए पहना दे। लॉरिए पे उनका दिमाग में लॉरी कह के चल गईले हैं। हद हिसाब भाई यार हम पैसा सोच में पड़ल बनी कुछ के कुछ। अरे कुछ हो इसमें का उसमें माघ में का पूस में चले के ढंग खुदे नहीं खाऊ है सिखावत कि होइसे चल रे आ देखी ना संगही के सखिया पानी के कहे जल रे लबर लबर करे बारी एको चाउर ना परे हारी दोसरे के दोस्त देवे अपने दिया बोतल रे आ संगही के सखिया पानी के कहे जल रे। तू अक्षर सीख लिया संतन को दुख दिया आ वो तने में गच बिया करे छल छल रे आ संगही के सखिया पानी के कहे का हम कहीं लाज लगता अपना तू इतना पगला तारा के विधायक जी लड़िए पहना देले लड़ी पहना के पैसा दे देले। आई उदास बारू हो हर लड़का जब लड़की से प्यार मोहब्बत करेला तो कुछ ना कुछ चिन्ह में देले नो हाँ जी तो हमहू कुछ देवल चाहतनी दे दी आगे छौरी करे छौरा अरे बहुत बोलत रे ते ई तो बोलो तो भी बोलते करो तो अच्छा से बोला कागे छौरी करे छोड़ा कतना मुठ बोलत है ई सब है नचनिया बिया ऐसे रे तो कार कोई लेकर बस के बात में हई भाई ई का जाने ई छे मनी भाटा पर से काई अरे वही जी रहेले एकरा बोली में तो लगावे नहीं खई कहत रहे कि मर जम त ई कहत जो मर जो मर जो ए क्रिया खा के कहते नु ब्यास है हम रहती तो मर जीती न। चाकू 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 आएगो में के लइका कहत सही कहतनी हई हई लड़की के भाषा है मर जो छुरी लात में मार देती यही जन निकल जेती। लेदर के छुरी हो रही मतलब हाथ में लोग हई बाटे है जा हई लड़की से हाथना फुहराई लाजो लागत है आ देखिन फोटो खींचो तर बुझात मेडल जीत गए लोग सिल्क कप मिलल हो बुझाता कि चैंपियन ट्रॉफी मिल गई होके। एगो लड़का से लड़की से रे तो कार सुन के सेल्फी ले लाजो नहीं खेला। छोड़िए क्या कहना है आएगो लइका कहता के मूत पियो अब बताएं देखिए एकर कोड़ा साइड भाई एगोरा कहता कि मत पियो छोड़ी हुए पिएला एगोरा कहता कि मूत पियो। चला जादी उ लोग के रोज के उठावना है कोई लीटर पी जाइबो ईमानदारी से बताओ कोई लीटर पी जाइबो ऐसे नु घोगान जा उहे पी पी के इतना बड़का भइल आए हाय बढ़ल बढ़ो ई लय कौन हो नैनो की तो बात आए हो नैना जाने है सपनों के रात तेरे न जाने है दिल की बातें धड़कन जाने जिस पे गुजरी वो तन जाने हम
बस इतना जाने लेकिन लड़का लड़की के मैटर है। हाँ लड़का लड़की के हम तारा खातिर कुछ खरीद के ले आई बानी। हाँ जाना तारो तू लेवे खातिर तैयार बारू? हाँ गहना मुंह में लेबू के हाथ में मुहे में ठीक होई। बाजा वो गुलाब के फूल दे के प्रपोज करब त हाथ में लेबू। हाँ डेयरी मिल्क चॉकलेट देहब तो मुंह में हाँ चाहे चोकोबार आइसक्रीम। हाँ ई गलत नहीं है। हाँ। लेकिन इतना हॉलुक छोट मोट घर के हैं हाँ कि चॉकलेट बिस्कुट दे के प्रपोज हाँ, कर सोना के जेवर लाई बानी। हाँ सोना के गुल्ली उल्ली सब बा। हम चाहता नहीं नो कि एक बार पेन के आँखी के सोझा आ जा गुल्ली पे न करेजे में जुड़ा जाए। हाँ पहले गुल्ली पे नहीं हो। सुनो बता दे हम 3 थान गहना का बा। का बा? एगो नाक में के, छुच्छी, एगो कान में के, पायल। अरे कान में पायल पहनल जाला। कान में पायल होला रे। ई ऐसे कान में पायल बहुत न कि एकरा घरे 2 गो चड्ढी बा। आ जानी कि भर कोरोना एगो चड्ढी पहनत रहल आ एगो चड्ढी मुंह में पहन के घुमत। हाँ जेकरा में बिल हो गई बा। मास्क एकरा किने के पैसा ना रहा ई कुछौ के कहीं यूज कर देवे एही से कान में पायल कहत। फिर से बताओ तनी बिगाड़ देले बाड़ी। यस सर। नाक में के, छुच्छी, कान में के, बाली, हां एकरा बाद एगो और बा गर्दन में। डरकस। तोर मौसी डार में डरकस पहनले। गर्दन तोरा डर नहीं लगता। एकर मौसी डार में डर कस। अच्छा चाचा भतीजा हो लो चलो बढ़िया बा। तो सुनो ये तोरे एक के बार में तीनों थोड़े दे दे। हाँ तीनों ना दे एक बार। अरे वो पड़ोसी बेकार बजावना से लगाओ नहीं खे। नहीं के उ लड़वैया बेकार बजावना लगे दाव नहीं खे। नहीं के उ चूल्ही बेकार बजावना में ताव नहीं खे। नहीं के और लवर महबूबा प्रेमिका गर्लफ्रेंड सब बेकारे न बिया जावना में तनिका सा छाव। सटा अब अरे सटो ना रुपया दूरी तनी अरे भाई। अच्छा से सुना है ना हर चीज के एगो दिन होला ना। हाँ स्पेशल दिन आवेला। स्पेशल दिन होला एगो लव डे होला, सिस्टर डे होला, ब्रदर्स डे होला, मदर्स डे, फादर्स डे होला, वैलेंटाइन डे, किस डे, प्रपोज डे एस्ट दे और वही में एगो होला हक डे। हक डे होला नो। हाँ हाँ होला। तो हम चाहतनी हाँ मन बा हमरा कि एक बार जैसे फिल्मिया में हीरो हीरोइन माने हीरो के हीरोइन हक करेली वही तरह तू हमरा के एक बार हक कर। हाँ तू एक बार फिल्म में जा हक द। हीरो के हक द हक। एक बार एकदम होगा। और जोर और तनी अरे चापा की रोआ ठनक जाओ। नहीं मन गुदगुदा के रोआ खार हो जाओ। अच्छा अच्छा